अच्छा एक गाना और होगा, उसके बाद तैयार रहेंगे अनिल मुंडा जी अपनी खूबसूरत आवाज के साथ एक गाना के बाद। फिलहाल चलो फिर से सुहाना देवी जी, देखो कैसन सुंदर रास है हमरे कर ठेठ नागपुरी गीत में। देखो माटी कर मांदर जब बाजेला तो कैसन सुंदर लागेला। सुनो एक और गीत इनकर आवाज में, सुहाना जी। हाय रे सोना ये मैना उठो मोरा जाती सिना से या धराती आलाय मोरा पिया छोड़ी आलाय मोरा पिया मैना उठो मोदड़ी सिना से उठे जामु मोड़ी सिना से धराती आलाय मोरा जोड़ी मैना अरे मोरा जोड़ी सोना उठो मोदड़ी सिना से उठे जामु मोड़ी सिना से। पिया के हो ऐसा देखे रे मैना ए मैना पिया के हो ऐसा देखे कटा के लगते जा एक बाके लगे जा रति खाने अखी लगी गेला पिया मोरा आलाय धरा दिया आलाय निया धरा दिया उठो मोदड़ी दिसना सेले उठो मैना मोटी सिना से पिया मोरा आलाय धरा दिया आलाय धरा दिया उठो मैना मोटी सिना सेले उठो मोदड़ी दिसना से। आपने मन सुनती बबलू मोबाइल महिमा। पिया के रे आशा देखे रे मैना पिया के हो आशा देखे कटा के लगे जा कटा के लगे जा रति खाना किया लगी गेला पिया मोरा आलाया धरा दिया आलाया धरा दिया उठो मोदड़ी दिसना रे उठो मैना मोड़ी सिना से पिया मोरा आलाया धरा दिया आलाय निया धरा दिया उठो मैना दिसना रे उठो मुसंगी दिसना रे हो उठो मोदड़ी दिसना रे आपने मन सुनती बबलू मोबाइल महिमा। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया श्रीमती सुहाना देवी जी और हमरे कर बड़ भाई दिलीप राम जी कोनबीर निवासी सुहाना देवी कर गीत से खुश हुई के 100 रुपया का पुरस्कार भेज हैं, उनके बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। और चलो हमरे कर नौजवान भाई मन कर फरमाइश हमरे लगा थी आवाज अनिल मुंडा जी के और उन्हें साथ लेकर दोनों डांसर एक साथ मंच पर आ जाएं। हेलो। अनिल मुंडा जी और दोनों डांसर से आग्रह होगा, आप अनिल मुंडा जी ये गाना भी साथ देंगे। क्योंकि डांस का फरमाइश है तो सारिका जी और मुस्कान जी दोनों तैयार रहे, एक साथ गाना भी होगा और डांस भी होगा। जे मन के डांस बेस लगेला मन डांस कर मजा लेवा, और जे मन के गीत बेस लगेला मन गीत कर मजा लेवा। कल गाना और डांस एक दियो के हमरे एक संगे शामिल कराती अनिल मुंडा जी कर आवाज के साथ। तो अनिल भाई बिल्कुल नया गीत के शामिल करे कर दौर हुई, नया गीत के शामिल करे कर बेरा हुई। अरे एक आवश्यक सूचना, हमारे दुर्गा पूजा समिति सह इंद मेला महोत्सव जे भी हमारे दुर्गा पूजा समिति के द्वारा आहे ओहे कलाकार और ओहे डांसर, उकर अलावे किसी प्रकार कर समिति के बहुत कलाकार आ हैं, लेकिन वो सब कार्यक्रम नहीं हुई। जे हिया उपस्थित हैं समिति कर द्वारा वह कार्यक्रम हुई। से ले समिति के किसी प्रकार का दबाव ना बनावे, काले कि बाहर कर बहुत कलाकार आवेन और कहन कि मोके एगो मौका दे, काले कि ये सब मौका के अगर दे दे तो हमें के भी दिक्कत है, काले कि हमें के हमार समिति के द्वारा हमें भी अपन हाथ के बांधा लाही। से ले किसी प्रकार का दबाव नहीं आवे चाहिए, और हमार समिति जे भी कलाकार के चुनल जाहे ओहे कलाकार कर डांस या गाना प्रस्तुत हुई। गाना बहुत होलक, अब डांस भी होके चाहिए, है कि नहीं? डांस होके चाहिए कि नहीं? लड़का मन बहुत उत्सुक हैं। प्रभात साहू जी, तनिषा अपने कर लड़का मन के देखते हुए बीच बीच में डांस कर भी प्रोग्राम होके चाहिए, है कि नहीं? होके चाहिए कि नहीं? अरे आवाजें नहीं आवत है, होके चाहिए। ठीक है, ये गाना कर बाद डांसे हुई। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। Yeah.